देखो संगवारी हो, भुलक्कड़ पति देव कैसे चप्पल ला अलग अलग। छत्तीसगढ़ जय सतनाम संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल नायरा सीजी ब्लॉग में। त कैसे हव? सब बने बने हव ना? मैं भी बने हव। त संगवारी हो, आज हरे नवरात्रि के तीसरा दिन और कल से एकदम बारिश होत हे। 2 दिन हो गए, कल नाइट में होइस हे, और आज अभी, आज तो पूरा सुबह से, अभी बजत हे 1, त 1 बजे तक अभी तक भी टिपिर टिपिर पानी गिरतेच हे संगवारी हो, एकदम पानी गिरत हवे टिपिर टिपिर। और रात में बहुत अच्छा बारिश होइस होही, मतलब पता नहीं रहिस हवे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉगिंग ला मैं हा अभी 1 बजे स्टार्ट करत हूँ और चैनल में बने रहू और चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करहू। और देखो मोर बेटी ह कैसे तीरत तेला मोला। काय लेसू? मैं लिपस्टिक लगाए हूँ तो तहू दूँ? हाँ, दूँ। छोड़ पहले साड़ी छोड़। जा तो पहले बिस्कुट खा, तब दूँ तुम्हें। और अभी भी बारिश होत हे और देखो मोला एकदम हंसी लगत हे। मोर हस्बैंड जी और हनी अभी नहाए ल गे हे 1 बजे। अब चप्पल ला देख, दिखात हूँ संगवारी हो। देखो संगवारी हो, मोर चप्पल ला अपन ला एकड़ा एकड़ा पहिन के गे हवे। एक ठन ला अपन ला पहिने, त एक ठन ला मोर ला पहिने। अब महूँ अभी देखे हूँ चप्पल पहिने हूँ, एक पार निकलहूँ चिखला हे कहिके। त देखे हूँ संगवारी हो, देख लिसा पहिनन दे मोला। आई तब तरिया के नहाए ला, तरिया के मन सब देखी पगला हो गई कही। एकदम बारिश होत हे, हमन कपड़ा मन सूखे हे, मैं हा सुखो दे हूँ, घर में तो जगह नहीं सुखो के ता। और लकड़ी पूरा भीग गए हे। और देखो लिसु आज नहीं नहा हस ना लिसु, अब अभी अभी टिपिट टिपिट पानी हा टिपकतेच हवे, ये दे मोबाइल में पड़त हवे। ओती मत जाना बेटा, चिखला हे रे, चिखला हे आ। संगवारी हो, बहुत दिन बाद आज पति देव के मूड बने रहिस हे कहीं घुमाए लेगे के, पर मौसम ह पूरा मजा किरकिरा कर दिस पानी गिर के। कहीं घुमाए लेगहूँ कहिके सोचे रहिस संगवारी हो, आज हरे ओकर छुट्टी वाले दिन, गुरुवार के छुट्टी रहिथे ओकर, त कहीं जाबो करके सोचत रहे हमन, त पानी गिर गे तहन प्लान चौपट हो गे, नहीं जात हन अब। हंसी लगत हे, अब्बड़ चप्पल ला आने आने पहिन के चल रहे त ये देखो। हे भगवान। और मैं हा बना हूँ आज जरी और दाल सुबह। पानी गिरथे तहन का काम करंव, का नहीं करंव, ऐसे लगथे संगवारी हो। त चलो आज दिखा देत हूँ आप मन ला मैं हा कैसन कैसन का का क्रीम पाउडर लगात हूँ, तेला दिखा देत हूँ संगवारी हो। आज दिखाहूँ आप मन ला। मैं हा तो ज़्यादा रेडी वेडी नहीं हूँ, बस ये देखो ऐसे छोड़ हूँ रेडी। और कौन से क्रीम कौन से पाउडर लगात हूँ तेला आप मन ला बता देत हूँ और दिखा दूँ। मोर फैंसी डब्बा ह कतना बड़े, तहू दिखाहूँ। क्रीम पाउडर रखे के ह नाने चुन हवे, ज़्यादा कुछ नहीं रखा मैं ह। लिसा ह सब ला इतरा देथे, एती एती कर देथे। अब्बड़ फेंकथे अउ सोही त दिखाहूँ, सन सब ला लगाहूँ कही ह लिपस्टिक मन ला, कई ठन ला गंवा देथे अब्बड़, वहाँ टोर टोर के रख देथे। अउ पतिदेव गे हे नहाए ला, अउ हनी ह अभी पिक्चर देखत रही संगवारी हो, सुबह से पिक्चर देखत हूँ। और अभी 1 बजे नहाए ल गिस हे, पिक्चर बंद होइस हवे तब भी नहाए ल गिस हवे। और यहाँ रूम में अभी बैठे हन, ये देखो हमर रूम ला। एको दिन आप मन ला होम टूर दिखाहूँ, आप मन तो कमेंट वगैरह नहीं करव, आप मन के कमेंट के इंतजार करत हूँ, बोलही त दिखाहूँ ऐसे करके, त आप मन तो नहीं करत हव। अबे लिसु देख ले कैसे पानी में इतरावत तेला, नहीं इतराना आना हो, चिखला खून डरथस अउ इसनेच करथस पानी कांजी के अब्बड़ दुख हे तिहा ला। अब एकेच ठन गोड़ में काबर रुतोवत हस, दोनों गोड़ में रुतो। अब्बड़ चलवंतिन हे हाँ, रेमटी हा, नाक कैसे बोहे हे वो? रेमटी बेटी के मोर। दिखा, नाकू पोंछ देथे बाबू। एकदम सर्दी धर ले रे मोर सोना ला रे। बड़ दिन के धरे हे बिचारी ला सर्दी। त चलो संगवारी हो, पतिदेव नहा के आही, फिर मिलबो। पतिदेव से मिलाहूँ आप मन ला। एकड़ा एकड़ा चप्पल पहन के गे हे तालाब नहाए ला। हनी ला धर के। देखो संगवारी हो, भुलक्कड़ पति देव कैसे चप्पल ला अलग अलग ला पहिन के गे हे दे। अउ आते साथ बतावत हे मन में कैसन चप्पल पहिन के गे हूँ कहीं। कतना बेर देखे जीते हैं। इतना हंसी लगे नहीं जब मैं चप्पल पहिन के निकलहूँ कहे हूँ ता। 1 बजे नहा के आत अभी न। 1 बजे नहान त रात कन नहान। हाँ? मोला काबर नहीं लेगे हे? अब इनकर मन के झगड़ा देखो। आज के ब्लॉग बस यहीं तक, और मोर चैनल ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू, और मोर इंस्टाग्राम आईडी ला भी फॉलो करहू संगवारी हो। तभी के लिए बाय बाय।